अस्सलाम वालेकुम लीडर टीवी जे तावन सां अॼु मां तव्हां सां गॾु इरम कौसर जतियाल मुंहिंजो तारुफ़ जेको आहे मां बेसिकली ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट आहियां। तक़रीबन क्लास 9th में 14 सालनि जी उमिरि खां सोशल वर्क ऐं लिबरल यूथ फोरम सां अटैच्ड ह्यूमन राइट्स कमीशन सां उन खां अलावा मुंहिंजी तालीम जेका आहे उहा MPhil आहे क़ाइद आज़म यूनिवर्सिटी मां ऐं उन सां गॾु मां डिफरेंट सोशल इशूज़ ते बि ॻाल्हाईंदी अचां पई। ऐं मुंहिंजो जेको MPhil जो रिसर्च टॉपिक आहे जेको थीसिस प्रोजेक्ट जो उहो हुयो क्लाइमेट चेंजिस एंड इम्पैक्ट्स ऑन द कम्यूनिटी, जंहिंमें मुंहिंजी जेका थीम्स काफ़ी सारियूं हुयूं ऐं उन मां जेका मेन थीम आहे उहा ख़वातीन आहे। ऐं ख़वातीन सां जेको हिकिड़ो फ्लड एंड एमरजेंसी जी सिचुएशन में हिकिड़ो इशू आहे उहो आहे माहवारी जस्टिस ते जेको अॼुकल्ह ॻाल्हि थिए पई, जंहिंजे बारे में ॻाल्हाइणु तमामु ज़रूरी आहे। माहवारी छा आहे ऐं औरतूं कहिड़े तरीक़े सां सफ़र कनि थियूं, कहिड़ी तकलीफ़ सां गुज़रनि थियूं, कहिड़े दर्द सां गुज़रनि थियूं, जंहिंखे रियलाइज़ करण जी असांखे इलाही ज़रूरत आहे। मुआशरे में इन टॉपिक ते ॻाल्हाइणु इलाही मुश्किल थी वियो आहे, जेको मतिलबु मुंहिंजे ख़्याल में लॻे थो त हर पढ़ी लिखी औरत ऐं हर पढ़े लिखे मर्द, बल्कि जेके बि मुआशरे में पीउ माउ आहिनि उन्हनि खे सम्झणु खपे त हीअ माहवारी अचणु, जंहिंखे असां उर्दू में या इंग्लिश में मेंस्ट्रुएशन बि चऊं था, हुनजो थियणु हिकु नॉर्मल शइ आहे जेको नॉर्मल सम्झो वञे ऐं इन ते ॻाल्हायो वञे, छो जो इन जी वजह सां इलाही इशूज़ आहिनि। जीअं सैलाब सां मुतासिरा इलाइक़नि में जेके बि ख़वातीन आहिनि कुझुनि वटि सैनिटरी पैड्स ऐं अंडर गारमेंट्स आहिनि त उन्हनि खे पाइण जो तरीक़ो न आहे, या कुझु खे इहो ख़ौफ़ आहे त हीअ केमिकल आहे बीमार थी पवंदासीं, या कुझुनि खे ज़रूरत आहे न। सो हीअ अहिड़ो मसइलो आहे जंहिं ते ॻाल्हाइणु इंतिहाई ज़रूरी आहे। ऐं मां चवां थी त जेसि ताईं असां पंहिंजे घरनि में इन शइ ते न ॻाल्हाईंदासीं पंहिंजी औलाद सां, ऐं जेसि ताईं मुआशी तौर ते मुआशरती तौर ते असां हिनखे अॻिते न खणींदासीं, ओपनली न खणंदासीं, हीअ हिकु नेचुरल मसइलो आहे जंहिं ते ॻाल्हाइण जी डिबेट करण जी इलाही ज़रूरत आहे। जेसि ताईं असां न कंदासीं तेसि ताईं हिन मसइले जो हल न थींदो। हीअ का बि शर्मिंदगी न आहे, हीअ का बि नापाक शइ न आहे, हीअ बिल्कुलु आम हिकिड़ी नेचुरल शइ आहे। औरत खे खून अचणु जवानी जी उमिरि में इन ॻाल्हि जी निशानी आहे त हू हाणे ॿार पैदा करे सघे थी, बल्कि इहो न आहे जेको आम तौर ते सम्झो वेंदो आहे त नापाक आहे, इबादत नथी करे सघे, या मतिलबु आहे त हीअ हिकु अहिड़ो मसइलो आहे हुनजो रत गंदो आहे, या कई सारा जेके आहिनि इन सां शक शुबात जेके आहिनि उहे, या वहम विसविसा या मुआशरती क़िस्म जी शयूं जेके आहिनि उहे कनेक्ट कयूं वेंदियूं आहिनि। सो हीअ नेचुरल प्रोसेस आहे, कुदरती आहे, हिन ते ॻाल्हाइण जी ज़रूरत आहे। सो तव्हां सभिनी खे अपील आहे त तव्हां हिन ते ॻाल्हायो, पंहिंजे घरनि में अवेयरनेस रेज़ कयो, ताकी अचण वारी जेका नस्ल आहे या जेके फ्लड ऐं एमरजेंसी वारा जेके एरियाज़ आहिनि उते ख़वातीन खे बहितर खां बहितर, घटि खां वधि फैसिलिटेट कयो वञे।